सखी खाली सजबे सवरबे करबू कि जल्दी चलबू? अरे बारात आ गइल बा, हमार कबे से जीव छटपटाता कि कब बारात आ गइल देखी तनी दुल्हा के देखी। अरे छटपटात तो ऐसे बाड़ू जैसे लागता कि तोहरे शादी बा। अरे ऐसन कोनो बात नहीं कि बड़ा दाम दहेज ले ले बा ना, बड़ा सुंदरो होई यही से नु ले ले बा दाम दहेज। अच्छा तो चल चल। अरे हट जा तनी हमरो के देखे दलो। अरे हट जा। आई हो सखी हमके तो चक्कर आवे लागल। काहे सखी काहे चक्कर आवता? मार छटपटात तो रहलू है कि दुल्हवा के देख ली तो काहे देख के चक्रियाए लगलू? बोला बोला। जा दुल्हन के तो कर में फूटल बा। हाँ ये सखी ना जाने का देखले हैं बाबूजी जे ये लड़का के पसंद कइले हैं। उहे तो हमरो के नहीं पता कि का देख के पसंद कइले हैं।